ध्यान ऊं देखो ई फोटो ने, अगर थे लखपति हो तो काल ने थे सड़कपति हो सको। बहुत लोग है जकां ने ओ इंसान सड़क पर ले गयो, दिन दहाड़े, आधी रात ने। ओ इंसान कणा भी चोरी कर सके है। ओ चोर बहुत ही ज्यादा शातिर है, तो थे यूं बच रिया। और अगर थे इन पकड़वाणो चाहो तो हुवे जित्ती मेरी मदद करो। अगर थे मदद करसो तो ही आपां इन पकड़ पास्यां। हाँ, इसे शातिर चोरां ने तो पकड़ाणा ही चाहिए। मैं मदद करसूं। तो वो दूध उठने लो। गांव तो मालदार है और अठे आपां ने कोई जाणे भी कोनी, पर पुलिस के लोर हो री है। कोई ना, भेस बदल कर रेस्यां। सब्जी वाला आया, सब्जी ले लो भाई, सब्जी। मिर्चा ले लो, धनिया ले लो, गोभी ले लो, अदरक ले लो, संतरा ले लो, मीठा आम ले लो भाई, मीठा आम ले लो भाई, मीठा आम ले लो। आपके शहर में रेहड़ी आ गई है, बाद में कोनी आवेली। नींबू, काचा नींबू एकदम। ले लो, माल लुट गया, माल लुट गया, ले जाओ। सेठ, आम ले लो। आगो ले शहरो। ओ है कुण सी गुठली ऊंची करतो? अरे भाई, 1 किलो मिर्च तोल दे। अरे तोल दे जल्दी सी। अरे ओ माँ। हाँ। एक बात बताऊं तने? बताओ, बताओ सेठां। तो माल आज का हीरा है ने? हाँ। बांकी रेट आज के टाइम में सब ज्यादा है। यहाँ के? हाँ, लॉकडाउन में रेट बढ़ी है, घटी कोनी। तो सेठां राखो कठे बांने थे? अरे राखां घरां ही है। अरे तो तू के देखे? तू तोले ने, मोड़ो होण लाग री है। हाँ भाई जी, तोल। आपणा हीरा है ने, दिन दिन बढ़ रही हो माँ। तोल, तोल, तोल। ले सेठां। कितना रुपया हो गया? खाली 30 रुपया। एक काम कर, तू पूरा राख ले और आपणा घरां सब्जी दे दिया कर। ओ सामलो घर आपणो। टेंशन ना ले सेठां, सब्जी टाइम टाइम पुगबो करसी और इसी पुगावांला, याद राखोला थे। याद राखस्यां मतलब? मतलब ताजा और बढ़िया सब्जी पुगास्यूं, टेंशन ना ले थे। चल ठीक है, पुगा दी, आ जाओ माँ। ए, कोई भाई, ए, काकी जी कीं घालो। देखो भाइयो, बाहर आया, देखो थोड़ा। अरे कुण है? क्या आयो? हूँ मंगतो भाई जी, घणी दूर हूँ आयो, कीं घालो ने दान दून। अरे है कुण? केमी आयो इतारा पहली? भाई जी, मैं मंगतो हूँ, कीं घालो ने दान। अरे क्यां को मंगतो? इतारा पहली केमी आयो? म्हारे घरां कोई कोनी आवे। अरे तू आ गयो दिन के पहली। अरे एक बात बताऊं, दाना दूना म्हारे घरां कीं कोनी, मैं तो खुद दूसरां को ल्यार रोटी बनार खावां। अरे मंगतो, जाता रे। ये काई बोलो भाई जी, धान रो दान करो ने, घणो पुण्य मिली। हूँ कूं थारे बींदणी आई काला मुंडा री, नीले नीले पगां री, चिटकुड़ी मुटकुड़ी, ब्याह होई थारो बेगो बेगो। थे मने दान कर दो, करो दान। अरे ओ, चावे की है तू? म्हारे कनूं दाना मांग रियो और म्हारे पर ही घोर को। पहली बार मंगता होने होंगे। लखणां री काई बात करो भाई, लखण घणा ही है। इसे के लखण है यार? देख, तू मांगण आयो बा बढ़िया बात है, पण तू मने डरा मत यार। भाईजी, हूँ कणा डराऊं थाने? आ तो म्हारी स्टाइल है। इसी के स्टाइल है? तू होळे बोल। अरे, एक हेलमेट केमी लगा रखी है? हेलमेट तो भाईजी थाने ध्यान है, गांव रे में कितना एक्सीडेंट हुआ है? अरे यार, एक्सीडेंट बारे तक तो होवे नहीं होवे। तू अठे करेलो, मेरो काळजो फाड़ेलो यार, होळे ही बोल ले। डरो मत भाईजी, हूँ कितनी बार समझाऊं तने, आ तो म्हारे बोलणे री स्टाइल है। तुमको ना भाईजी। जी, थे पाछा आओ। तू मार छोड़सी यार, क्यां की स्टाइल है तेरी? कोनी मरो भाई जी, ओ डील है, काऊ मरो थे? थे मरो कोनी, थारी मौत है। मरो कोनी थे। मैं एक लास्ट बार कर रहा हूँ, तू चुप रह, होले बोल, नहीं मैं सीधे तेरे सिर खोल दूंला। भाई जी, हूँ सुनो। ओ हेलमेट क्यां लगा रख्या है, बता। हेलमेट भाई जी, थाने ध्यान रख, खुद री सावधानी खुद रे हाथ में। ई खातर भाई जी, हूँ सागे राखूं। ए बेवड़ा था न्याने मोटरसाइकिल कित्ती जोर से चढ़े। बेटा खुद कुण सो पीड़ो मारे मायने घाल दे। हूँ मर जाऊँ तेरा। राखणो पड़े भाई जी। चुप। अरे तू तो कटा कद मरसी, पण मन लागे तू जाणो पहली मन जरूर मार देसी। तू कीं मांगे जको लेर निकल गया यार। हाँ भाई जी, आ बात कायदे री कही थे। जाओ थे मायने जाओ और महीने भर रो राशन ला दो मने। ला दो भाई जी, जाओ। के बात करे महीने के राशन की? मैं जे तने दो बाटकी घाल दो ने, अब तो बांधी कोनी घालूं, तो मेरो काळजो ला दियो। सेठा रो ना, इमोशनल हो गया थे तो, सुनो कोनी मारी बात। सेठ जी, ए दो मंगता कुण है, घालो कीं धान है? पर सेठ जी थे ओ काम कद शुरू कर दियो? बे ई धंधा के मांय रुपयो तो घणो ही हो। अरे सुन तो सही। मने भी ध्यान है, फार्म भी भरवायो है थे कठूं तो। पर थे एकला फार्म भरवा लिया, बहुत गलत बात है। अरे थे इन ले लियो, मैं मंगतो के कम हूँ के, मैं थाकनूं कितो सामान ले जाऊं। अरे जा! ओ भाई जी, थे मारी स्टाइल क्या मिली? कॉपी करो। यो यार। देख, सगला डरण लाग रहे तेरे हूँ। मैं कूं ने तेरे ही धंधे में तेरो ओ तरीको सही कोनी, बदल ईने। भाई जी, थे डरो ना, हूँ मंगतो हूँ, पर आ मारे बोलणे री बस स्टाइल है। तू चुप रह, चुप रह। इले टाबर को काळजो फाड़ सके। राजा। अरे, अरे, मेरी सुन। अरे, डरने की जरूरत कोनी। वो मंगतो है, अरे, डोल इशू है। तू सचाणे मंगतो ही है नी? मारी काबिलियत पर शक मत करो भाई जी। हूँ मंगतो, मारो बाप मंगतो, और बारो बाप, वो तो और ठाडो मंगतो, और बारो बाप, वे भी मंगता, और बाको बाप, वो तो और ठाडो मंगतो। अरे बस कर मेरा बाप, रुक जा, रुक जा। मैं मान लियो कि तू मंगतो है। है। तो मतलब थारो खानदानी मंगतो है। हाँ। पण यार, मंगता वाला लखण तो कोनी। लखण तो कोनी भाई साहब है। लखण गए है भाई जी। कोनी। आजमा के तो देखो। देख, मेरी बात सुन। बोलो। गाणो गाणो आवे तने? हाँ भाई जी, कोनी आवे। मालडा बास में जका मंगता है नी, बाने गाणो गाणो आवे। ठीक से गाणो आवे कोनी? मालडा बास का मंगतो है हो। रोई, बेइज्जती ना करवा, गाणो सुना। इन आवे गाणो? अरे इन तो ना परात बजानी भी आवे। हाँ, हाँ। सुना तो सुना। आवे मने गाणो। सुना, एक बढ़िया सो गाणो सुना। बजाऊं मैं बढ़िया लो। हाँ, हाँ। गाणो। सुन रहा भाई, बजा। अरे हाँ, गाणो गाऊं मैं, थे सुनो। अरे नाग लपेटा ले, अरे सांप लपेटा ले, जोगी सांप लपेटा ले। अरे ओ, अरे थम जा। बजा रहे हो तो जे पाड़ोसी सुन लियो ने, तो अपन तीनों लपेटा में लेवेला। लगा एक गाणो यार। और कीं लखण है के तेरे में? हाँ, और कीं लखण है तो बता दे। डांस डूंस आवे तने कोई? हाँ, डांस घणो जोर को आवे मने। तो कर दिखा। डांस को के भाई जी, डांस तो ऐसा चुटमुटिया ही कर दे। ओ। अरे हाँ भागी, तू कर दे, मैं देख रहे तेरे। मार में तो एक है अलग प्रकार रो टैलेंट। के है? थारो हाथ देख दूं भाई जी। ले जना देख। देख, देख। ई हाथ को मैं काई देखूं भाई जी? क्यों? ई हाथ ने थे पहले अठूं कटवाओ। अरे? फिर म्यूजियम रे माथे रखवाओ। क्यों? फिर थारो हाथ हूँ नी, लोग देखी। अरे लगन तो बुलंदे चल रे, तू देखे कोनी बा बता नहीं। हाँ यार, बकवास करने लाग रे खड़ा को। अच्छा देखो, देखो। अरे डब्बा नाट्या बड़े मेरे ने। ओ देख सी हाथ। हूँ देखूं हाथ। अच्छा, अच्छा। भाई जी, थारी तीन लुगायां बाज गई ने। ओ भाई, कितो सही बोल रे। हाँ, बाज गई कितनी लुगायां। भाई जी, थे सुबह 7 बजे बाथरूम जाओ ने? हाँ, हाँ, जाओ, जाओ। हूँ ने ठा पड़े भाई जी। हाँ यार, सही है, सही है, सही है। ओ, थार कन हीरा और है भाई जी। तू बताई ग्रीन? ना, ना, मैं कोनी बताई, मैं कोनी बताई। और थारे हीरा री तो लॉकडाउन माथे रेट और बढ़ गई। अरे, ओ तो कोई ठाडो ही मांगतो लागे। संभाल में रखिए नी। और बे हीरा कठे मेलेड़ा बे और बता दूं मैं। पर थे ही बता दूं, हूँ काई बताऊं? हाँ, हाँ, हाँ। इतो सो को मैं बता अरे, मेरे सामने भी कमरे मेलेड़ा है। अच्छा बे, हाँ, मने ठा ओ भाई जी। पेरों की छानो है तो। कमरे माथे रखेड़ा है। पर भाई जी, थारे एक दोष है। काई, थे चौथो ब्याह करने री तैयारी में हो। सेठ जी, रिश्ता भी देखता फिर रहे हो नीचे नीचे। हाँ, पण छोरी मिल री कोनी यार, कोई जुगाड़। ब्याह होवे कोनी भाई जी, बा लुगाई भी भाग जाएगी आते के पहलड़े दिन ही। यार, ऐसी क्या बात करे यार तू? गार ना करो भाई जी, उपाय है बीरो भी मारे कने। उपाय बता, उपाय बता। बता यार। भाई जी, घणो दोरो है, करणो पड़ेलो थाने। अरे कर ले यार, तू कैसी तो पहाड़ चढ़िया सा, तू बता। पहाड़ नी भाई जी, थाने अभी निकलनो पड़ी घर। घर निकलनो पड़ी? कह रहा हूँ नी, तुम वो हमजो काई, तुम वो हाँ, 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 तुम वो। हाँ, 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 हाँ। भाई जी, थाने अभी निकलनो पड़ी। एक आदमी ने सागे लेर। हाँ। एकला रे लेर तो कोई भूतनी, कोई जिन चपेट में आ जाला थे। हाँ, बा भी सही है। थाने तुम्बो लेर जाणो है। तुम्बो? हाँ। हाँ, बीरा चाकू चार बटका करके। अरे तो तुम्बो ई सीजन में कठे लादसी? ढूंढनो पड़ी, ब्याह थाने कराणो के माने? हूँ ढूंढ अरे मालडे घरे पड़े, मालडे घरे पड़े तुम्बो। पड़े, पड़े। आगे बताओ, आगे बताओ। चार फाड़ी करके गांव री चार कुंता रे बारे बारे 1.5 फुट रो खाडो कद के बूरी आयो। हैं? हाँ। भाई जी, थे घरां पाछा आओ ने, दो पहले थारा घरां अठे बींदनी तैयार ला दी। सही बता। हाँ। तो चालां बागुड़ा। चलो, चलो, चलो। अभी जाओ, हूँ थाने अडीक। चल, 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 चलो, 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 चलो। चलो भाई जी, देरी न घणी ना करो। अरे, चप्पल, चप्पल। हाँ, चप्पल ले जाओ भाई जी। तो ठीक रही। हाँ। बीनणी आवे ना तो बीने रोक ली, ठीक। ओ। मैं बाहर ही हूँ। बींदणी की आस में मने घरां छोड़ गयो रे बीरा। पर बेटा पाछा एड़न लादे कोनी तने तेरा हीरा। बेटा ने ब्याह भाओ। अब ठा पड़सी के के मंगतिया चोर ऊं पालो पड़्यो। ई हीरे पर तो आंख बी दिन होगी, जके दिन वो सेठ आपणी रेहड़ी पर आरी को पोत दियो। कौन चीज हो लाल। बात तो तू सही कही है, बड़ी कुत्ती चीज हो लालच। थे इतना बेगा आ कियां गया सेठ जी? के कह के मैं आ गया? अरे तो मैं गया ही कद आज को आ गया। मैं तो तने बुलायो है ई हीरे को लालच देके। तने के लाग रियो है? वो तेरो प्लान है? ना मुन्ना ना, वो मारो प्लान है तने पकड़ने को। पण एक बात बता, तेरी ये स्टाइल चेंज कियां होगी बोलण की? अरे, टोन तो खाकी वर्दी ने देखर बोला की चेंज हो जावे। और इकी टोन तो मैं नी, जेल के मैं दाब देसूं। चल आजा। चल। हाँ साहब, कूटता कूटता ले जाया। एक ये टोन तो बिल्कुल चेंज करा दिया, कालजो फाड़ दियो मेरो तो। ओ मेरो हीरो देश के काम आए। अरे साहब, हीरो पुगा दे श्याम ताणी। जनाब। लालच बड़ी कुत्ती चीज है। भाई साहब, के एक्टिंग है यार, मजा आ गया। चल। वो चोर बहुत ही ज्यादा शातिर है, तो थे यूं बच रहा। और अगर थे इन पकड़वाणो चाहो, तो हुए जितनी मेरी मदद करो। अगर थे मदद करसो, तो ही आपां इन पकड़ पासा। दोस्तों, ये फेक वीडियो सोशल मीडिया पर बहुत ज्यादा वायरल हो रहा है। ये दोनों ही खतरनाक चोर हैं। ऐसे लोगों से आप सावधान रहें, सतर्क रहें और अपने घर पर रहें।